जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब ब्लॉग चैनल में। संगवारी हो, आज के ब्लॉग बहुत शानदार रहने वाला है, काबर कि आप मन ब्लॉग ला देखिहा तब आप मन ला पता चलही। तो चलथन मम्मी करा संगवारी हो। तो संगवारी हो, ए हरे भात, अउ हमन का बनाने वाला हन? फरा, फरा, फरा बनाने वाला। ए दे थोड़ा सा, मतलब कि बासी भात रथे, ते रथे। ओकर बाद एमा डालबो हमन पिसान। त पिसान डाल। देख सकथा, ए हरे पिसान, जो चावल के बनथे। चावल आटा। एला मम्मी हे देहे करत हे। काय करबे ना? सानबे। एला सानबो नमक डाल के, नमक डालन, थोड़ा सा मिर्चा डालना है, मिला लेथन। काय करबे? मिलाथन आटा चावल। दोनों अच्छा से तय हे कर सान। अउ संगवारी हो, हमन फर्स्ट टाइम बनात हवन, वो भी यूट्यूब से देख के। भले हमन खाए बर तो खाए हवन एला बहुत बार, लेकिन बनाए नहीं रहेन कभी, न मैं बनाए रहें, न मम्मी बनाए रहिस हवय। तो अउ आप मन सोचत होइहा कि मैं कइसे नहीं बनाता करके, त मैं हेल्प करत हवा एमे बैठ के, बस ब्लॉग बनात हवा, मम्मी बनात हवय। त संगवारी हो, ब्लॉग में बने रहा अउ देखत रहा रेसिपी ला आप मन भी, अउ आप मन भी बना लेवा अउ खा लेवा। संगवारी हो, असने सानथे, देख सकथो आप मन ह। अउ कैमरा पकड़े मोला नहीं आए संगवारी हो, काबर कि ओ क्लिप ह मोर कई बार कट कट हो जाथे, त मैं डबल भी लेथव। त संगवारी हो, मैं धरे हवा तेल ए दे, अउ तेल ला देथव मम्मी ला, काबर कि ए मतलब जो साने हवय ना पिसान, ओला तेल में छू छू के ऐसे करके मोटा मोटा ओकर ये बनाही, लोई बनाही, लोई कहिथे ना? पता नहीं संगवारी हो, तुम्हारे ती का का कथे त, लेकिन हमारे ती तो असने कहिथे। अउ बनात हवय, महू बनाए लागा का संगवारी हो, चला बना देत हूँ। संगवारी हो, पहले तेल ला छू लेना है, मतलब कि हाथ लगा लेना है, ओकर बाद हमन बनाबो। देखथा संगवारी हो, ट्राई करत हूँ मैं बनाए के, बनथे कि नहीं बनाए। कैमरा पास ला ना, अभी से बताबे। असने बनथे का, देख तो। आओ। त देख सकत संगवारी हो, एक ठो मैं बना डारे हवा अउ दूसरा घलो बना हे दे। ये तो बहुत आसान है, ये भी हो गए। गाइस, ये तो कंप्लीट हो गए हवय। अब मम्मी हे दे गैस चालू करत हवय, एमा कढ़ाई ला पकाही। गैस चालू हो गए हे दे, कढ़ाई ला पकाइस हवय। अब एमा डालही तेल, तेल डालही त तेल ला गरम होत ला वेट करबो हमन। फिर ओकर बाद एला छान के निकालबो। हो जाही, हो जाही। तेकर वेट करथन। संगवारी हो, एला देख सकथो, एला हमला करे बर हे कि का करे बर हे? छाने के। छाने के, एला काय कथे हो? झारा। झारा बोलथे संगवारी हो हमर एती, तुम्हारे एती काय कथे एला? कुछ अलग ही बोलत होही, पता नहीं अब। तेल हो दे गरम होही, तेकर बाद हमन बनाबो। काय हा? पीचा है। बोलथे कि करछुल। करछुल पीचा। सब औजार ला ओमेर रखत हवस, ताकि बनाए म आसान होई। दिक्कत ना हो। चल ना डाल, अब गरम तो हो गए। गरम हो गए। संगवारी हो, बहुत ज़्यादा वेट करे के बाद अब फाइनली हमन ओमा डालबो, तेल म छानबो, मतलब। चल ऊपर। गरम। कै मिनट में छनाही हो? 5 मिनट। लाल के होत ला, मतलब कि नहीं करके छान के। 5 मिनट लगही छनाई में। ये दे टमाटर अउ मिर्चा हेवय ये दे, एला हमन अभी चटनी बनाबो। अउ छीलत हन मैं ह लहसुन अउ धनिया नहीं है काय हो? धनिया नहीं है, पता नहीं। धनिया नहीं है संगवारी हो, बस में चटनी बनाना पड़ेगा हमको। और आज पीसने वाली है मोर मम्मी। कोन कोन पीसे वाला चटनी खाता संगवारी हो, जरूर बताहा आप मन। अउ पीसे वाला चटनी बहुत ही अच्छा लागथे। चटनी तो रेडी हो गे संगवारी हो, मोर मम्मी जाथे ब्रश घिसे, अउ एती ल मैं देखिया, एदे थोड़ा सा बन गे हवय अभी, अउ एक बार अउ डालिस हे, एहा बनही, ओकर बाद हमन खाबो। फाइनली रेडी हो गे संगवारी हो हमन के डिश ह, अउ अब हमन एला खाबो। अउ संगवारी हो, का बोलथे, हमन दो ही झन हवन, मम्मी अउ मैं, तो हमन के लिए इतना तो काफी हवय, एकर वजह से हमन थोड़ा सा बनाए हवन। तो तोला बना के कैसे लागिस हो? बहुत अच्छा लगिस हे। अउ खा के देख कैसे लागत बताबे। मस्त लागिस हे, एक नंबर के। एक नंबर के लगिस हे मम्मी ला संगवारी हो। मोर मम्मी कैमरा पकड़े नहीं आय संगवारी हो, ओकरे वजह से मैं ह एला करवात रहे काम, अउ मैं धर रहे फोन ला। अउ का बोलथे संगवारी हो, अगर असने आप मन ला भी बनाना होही त बना के जरूर खाहा। कोन कोन खाए हवा फरा रोटी, कमेंट करके जरूर बताहा। अउ संगवारी हो, आज के ब्लॉग में अतना ही, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए मोर चैनल आप मन सब्सक्राइब कर देवा अउ मोर वीडियो ला फुल शेयर करा। बाय बाय।